जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। संगवारी हो, आज ना हमन मौसी मन संग शॉपिंग करे ल जाने वाला हन। का का शॉपिंग करबो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहो आप मन। अउ का का शॉपिंग करेन ओला भी लास्ट में दिखाहूँ। अउ अभी यहाँ पास से मन हा मौसी घर से अइसे दे, त ओ थक गे हे। अउ ए दे मौसी हेवे, अभी जाबो शॉपिंग करे बर। संगवारी हो, हमन अभी निकल चुके हन अउ हमन ऑटो में जावत हवन। अउ ए मोर मामी के लड़की हे, घूमे बर आए रहिस हे, वो भी मौसी घर रुके हेवे एहा। संगवारी हो, हमन दोनों कोई प्लानिंग करिस हे कि गोल बाजार जाबो कुछ कुछ खरीदे बर करके। तो हमन अभी गोल बाजार आ गे हन संगवारी हो। सबसे पहली ये दुकान में गे हन हमन हा, फैंसी दुकान हरे, यहाँ बहुत सारा गोल्ड वाला जो आर्टिफिशियल ज्वेलरी मिलथे ना संगवारी हो, गोल्ड टच वाला, वो वाला मिल जथे। तो हमला बैंगल्स वगैरह खरीदना रहिस हे, लेकिन अभी शादी सीजन चलत हे संगवारी, तो बहुत सारा सामान मन छट गे रहिस हेवे। मंगलसूत्र बहुत अच्छा अच्छा रहिस हे और मौसी यहाँ पास बैंगल्स देखत रहिस, काबर कि बैंगल्स बहुत ही खूबसूरत खूबसूरत रहिस हे। अउ संगवारी हो, ये दुकान ना सुमित ज्वेलर्स के जस्ट बाजू में है, आप मन देखे होहू, मान्यवर अउ मोहे के जस्ट सामने गोल बाजार में। तो यहाँ पास हमन कंगन भी खरीद लेन, बहुत अच्छा अच्छा रहिस हेवे। और देखो संगवारी हो, कितना सुंदर सुंदर बैंगल्स है यहाँ पे। यहाँ शॉपिंग करे के बाद अभी हमन जाबो साड़ी दुकान। तो संगवारी हो, हमन साड़ी दुकान पहुँच गेन अउ हमन आहन राधा साड़ी सेंटर। हमन ला साड़ी खरीदना रहिस हे, मौसी ल भी साड़ी खरीदना रहिस हे, अउ मोला भी साड़ी खरीदना रहिस हे। और हमन ला यहाँ पास इतना खूबसूरत खूबसूरत साड़ी दिखात रहिस हे संगवारी हो, मतलब हमन पहली ही जाते ही बोल देन, काबर कि दुकान में जाबे तो बजट ही पूछथे और किसी टाइप के साड़ी चाहिए करके पूछथे। तो हमन ला जो साड़ी चाहिए रहिस हे, अभी जो नया फैशन चलत हेवे, तो वही वाला साड़ी ला हमन दिखाय ल बोले हन संगवारी हो, सैटन वाला साड़ी। और अभी जिमी चू वाला साड़ी बहुत ज़्यादा चलत हे, तो वही सब नया नया वैरायटी के साड़ी देखत हन संगवारी हो। बहुत ही खूबसूरत खूबसूरत साड़ी रहिस हे, कलर मन भी बहुत अच्छा अच्छा रहिस हे। तो संगवारी हो, मैं ना लगा लगा के देखत रहूँ, ये वाला कलर मोला बहुत अच्छा लगत रहिस हे, जिमी चू वाला साड़ी रहिस हे हा। तो ये कलर ला मैं पहिन के देखत रहूँ संगवारी हो, कैसे लगत हे आप मन जरूर कमेंट करके बताहू। मोला तो बहुत अच्छा लगत रहिस हे। और ये वाला कलर ना मोर पास नहीं है, तो मैं सोचत रहूँ कि जो कलर मोर पास नहीं रही ना, वही ला लूँ करके। तो हमन बहुत सारा साड़ी देखे हन संगवारी हो यहाँ पास, और आप मन ला कौन सा वाला साड़ी अच्छा लगत हे कमेंट करके बताहू जरूर से। इतना सुंदर सुंदर साड़ी रहिस हे संगवारी हो, दाम भी रीजनेबल लगिस हे मोला यहाँ के, और एकदम डिजाइनर डिजाइनर साड़ी दिखाइस हे भैया हमन ला, एकदम लेटेस्ट लेटेस्ट फैशन के। अउ एमन तो सिर्फ मोला लगा के देख, ये वाला साड़ी तोर में लगा के देख करके ना मोला डमी बना दे रहिस हे, तो मैं लगा लगा के देखत रहूँ संगवारी हो। ये भी कलर मोर पास नहीं है, वाइन कलर, तो ये भी कलर बहुत अच्छा लगत रहिस हे। मैं बस ऐसे ही लगा के देखत रहूँ कि कलर कैसे दिखत हे करके। और ये भी कलर कैसे लगत हे संगवारी हो मोर ऊपर, आप मन कमेंट करके बताहू। मोला तो बहुत ज़्यादा अच्छा लगत रहिस ये सब कलर मन हा। फिर मौसी अपन साड़ी भी मोला पहन के देखत बोलत रहिस, तो ते खुद लगा के देख बोले हो, काबर कि खुद के ऊपर लगा के देखबे तो ज़्यादा अच्छा से समझ आथे। तो ये वाला साड़ी ला हमन ओकर बर पसंद करेन, तो लगा के देखत रहिस हे। और फिर से वाइन कलर के साड़ी मोला मिलिस हे संगवारी हो, तो ओला मैं लगा के देखत रहूँ, तो बहुत अच्छा लगिस हे कलर हा मोला। और एकदम ही वेटलेस रहिस हे साड़ी हा, जिमी चू वाला साड़ी, जैसे कि आप मन के पास कोई होही तो आप मन ला पता होही। और ये ग्रे कलर के साड़ी संगवारी हो, यहाँ हमर मन के शॉपिंग कंप्लीट होगे, मतलब हमन साड़ी चूज करके वहाँ पास काउंटर में लेके बिलिंग करवा देन। फिर हमन गे हवन सूट दुकान, हेमा बर सूट खरीदे बर, मतलब मौसी ला हेमा बर सूट खरीदना रहिस हे। तो संगवारी हो, हमन ये वाला दुकान में गे हन, लेकिन यहाँ कुछ समझ नहीं आत रहिस हे, मतलब एकदम आउट ऑफ फैशन वाला दिखात रहिस हे। हमन ला न्यू फैशन के कुर्ती चाहिए रहिस हे, तो हमन ला यहाँ कुछ समझ नहीं। फिर हमन दूसरा दुकान आ हन संगवारी। तो संगवारी हो, अभी हमन एकर बर कुर्ती ले बर आ हन यहाँ पर। चलो देखथन, एक पसंद नहीं आता अभी ये ला। यहाँ मिल जाही लगत मोला तोर पसंद के। तो यहाँ पास हमन ला सूट दिखाना स्टार्ट कर दिस संगवारी। सबसे पहले दिखाइस ये वाला सूट, धोती पैटर्न वाला, अभी नया चलत हे करके, लेकिन ये स्लीवलेस रहिस, तो स्लीवलेस नहीं पहनो बोलिस हे, तो एला हमन साइड कर देन। पर बहुत ही अच्छा लगत रहिस हे सूट हा। फिर हमन देखे नायरा कट अउ आलिया कट वाला सूट, और हमन एकदम प्योर कॉटन के देखत रहेन संगवारी हो, काबर कि अभी गर्मी दिन आथे तो ज़्यादा हैवी वाला कपड़ा नहीं लेन, कैजुअल वाला लेबो बोलिस हे। ये वाला भी अच्छा लग रहा है, ये वाला लगा के देखिए, वाला फ्लावर वाला। मेरे को ये वाला और वो वाला अच्छा लग रहा है दोनों, ये पिंक वाला, ये वाला। यहाँ भी हमर मन के शॉपिंग कंप्लीट होगे और मौसी अभी बिलिंग करवावत हे। और संगवारी हो, यहाँ पे बहुत अच्छा अच्छा कपड़ा रहिस हेवे। अगर आप मन ये दुकान ला देखे हो तो एक दुकान के नाम बताहू, मैं तो फर्स्ट टाइम गे रहूँ, त मैं दुकान के नाम भी नहीं पता मोला। तो संगवारी हो, हमन अभी शॉपिंग करके आ चुके हन और देख सकते हो आप मन हा कितना सारा शॉपिंग करे हन। दिखाएंगे संगवारी हो का का ले हन आप मन ला, काबर कि आप मन देखेच हो कौन सा कौन सा दुकान गे रहे हन। और एती अभी हा थक गे हे, थक गे हे, उपास हे एकरे कारण। तो आप मन ला मैं अभी दिखाहूँ वीडियो में का का ले हवन तेला, तो वीडियो में बने रहो। अभी फिलहाल चाय बना लेत हूँ, काबर कि उपास हे सोमवार वाला। तो संगवारी हो, यहाँ पास चाय बन के रेडी हेवे। तो संगवारी हो, हमन जो भी खरीदेन ना, ओला मैं दिखाहूँ आप मन ला। तो सबसे पहले हमन गे रहेन फैंसी दुकान, तो वहाँ खरीदे हन, कुछ कुछ सामान ही खरीदे हन और बहुत सारा सामान छट गे रहिस हवे। आही बोलत रहिस, हमन बहुत सारा सामान नहीं खरीद पा हन। मैं तो नहीं खरीदे हूँ वाला, मौसी खरीदे हे चूड़ी ला अपन बर ए दे। और बहुत अच्छा दिखत हे चूड़ी हा, पहन के नहीं दिखा सकों काबर कि ओकर हरे चूड़ी हा। नाप तो सेम हे, पूरा एकदम बारीक वाला स्टोन लगे हे दे, बहुत चमकत हे। तो ये वाला बैंगल्स खरीदे हन हमन हा, जो कि बहुत ही सुंदर हे। एकर बाद खरीदेन हमन अंगूठी, काबर कि अंगूठी बहुत अच्छा लगत रहिस हे वहाँ। तो संगवारी हो, एकदम गोल्ड टाइप के लुक देथे अंगूठी हा ए दे, बहुत सुंदर हेवे। और ये वाला एक ठो अउ ए दे, पहन के दिखात हूँ मैं आप मन ला। पहली का अंगूठी निकाल लेता हूँ। एकदम नाप के होइस हे अंगूठी मन ह। ए दे, ये वाला उंगली भर हरे ना यहाँ, एकरे कारण यहाँ तक बस घुसी। तो संगवारी हो, ये ना 100-100 रुपये कुछ पड़िस हे, ये 50 रुपये पड़िस हे, वो बहुत ही सुंदर हे। मतलब एकर क्वालिटी मन बहुत अच्छा हे, बहुत दिन तक चलथे यहाँ। तो देख सकते हो आप मन हा। और जो दुकान दिखाओ ना गोल बाजार में, वहीं के हरे यहाँ। वहाँ के ना बहुत सारा सामान के क्वालिटी अच्छा हे। आप मन बहुत झन चल भी दे हो, जेमन रायपुर में रहत हो ते मन हा। और संगवारी हो, हेमा आहे ना, ओकर बर खरीदेन हमन वाला कान के ला। वो छोटे छोटे वाला अच्छा लगथे, तो ये एड़ी वाला हरे, बहुत ही खूबसूरत दिखथे हा। तो वही पसंद करिस, मतलब ये वाला कान के खरीदे हन ओकर बर हमन हा, बहुत सुंदर दिखत हे। तो साड़ी दुकान गे रहेन, जैसे कि आप मन देखे हो, तो वहाँ से खरीदे हन हमन साड़ी, जिमी चू वाला साड़ी खरीदे हन। ये दे, कैमरा में थोड़ा से, मतलब पता नहीं, कलर थोड़ा सा अलग दिखत मोर कैमरा में, पर एकदम रियल में बहुत ही खूबसूरत हे साड़ी हा, जिमी चू साड़ी जो अभी चलत हे। तो ये साड़ी हरे मौसी के। तो संगवारी हो, मैं भी ले हूँ एक ठो साड़ी, लेकिन जिमी चू वाला ही साड़ी ले हूँ, लेकिन ओला मैं हा पीकू फाल और ब्लाउज सिलवाए बर वही तरफ से छोड़ के आ हूँ। और मौसी दूसरा जगह सिलाथे, तो ओकर साड़ी लाओ तो दिखा देथों करके सोचे हूँ। ऐसी ही सेम, बहुत ही सुंदर हे क्वालिटी साड़ी के, बहुत ही खूबसूरत हे साड़ी हा, देख सकते हो आप मन हा। जिमी चू वाला साड़ी हे संगवारी हो। ये साड़ी ना पूरा स्टोन से भरे हुए हे, छोटे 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 स्टोन से ऐसे ही ये भरे हुए हे। और एकर बॉर्डर में बहुत ही ज़्यादा खूबसूरत हे ये पिंक कलर के मोती और ये पूरा नग लगे हुए हे। तो संगवारी हो, साड़ी बहुत ही सुंदर हे और हैवी हे, पूरा पार्टी वेयर साड़ी हे। बहुत ज़्यादा खूबसूरत हे साड़ी, मोला तो बहुत ज़्यादा अच्छा लगिस हवे। और मौसी पास ये वाला कलर नहीं रहिस, तो ये वाला कलर ला खरीदिस हे। और संगवारी हो, एकर ब्लाउज भी बहुत ज़्यादा सुंदर हे, देख सकते हो आप मन, पूरा ब्लाउज एकदम भरे हुए हे, एकर ब्लाउज हरे। और अच्छा खासा मतलब बड़े हे ब्लाउज हा, बहुत सुंदर दिखही कलर हा। मोर पास तो पिंक कलर बहुत हे, एकर कारण मैं पिंक कलर ला अवॉइड करे हूँ, लेकिन एकर पास पिंक कलर नहीं रहिस तो पिंक कलर खरीदिस। मतलब हमन सब कोई पसंद करेन ये वाला कलर, एकर में अच्छा दिखत करके। और आप मन ला कैसे लगिस बताहू। और ये साड़ी ना संगवारी हो, राधा साड़ी के हरे साड़ी हा, गोल बाजार में जो राधा साड़ी हे, तो वहाँ के साड़ी क्वालिटी मन भी बहुत अच्छा रथे। और ये साड़ी के प्राइस लगभग पड़िस हे 2200 कुछ के रहिस हे संगवारी हो ये साड़ी हा, काबर कि ये पूरा भरे हुए हे एकर बॉर्डर हा एकदम, और क्वालिटी भी बहुत अच्छा हे। तो 2200 कुछ के रहिस हे, डिस्काउंट करके कुछ वहाँ 10% डिस्काउंट करिस त हमन ला 2550 कुछ ऐसी पड़िस हे ये साड़ी हा। ब्लाउज व्लाउज के साथ सिलवा के जब पहनी तो बहुत अच्छा दिखही। और अभी जो पैटर्न के चलत हे लहंगा, ओला खरीदेन हमन हा, ये वाला लहंगा ला खरीदे हन संगवारी हो। ये वाला लहंगा मतलब बॉडी शेप वाला लहंगा हरे हा, तो अभी बहुत चलत हे वाला लहंगा हा, तो हमन भी खरीद लेन एला, मतलब बहुत अच्छा लगत हे, मतलब ये क्वालिटी बहुत अच्छा हे एकर। और यहाँ से ये कटिंग हे और एकदम एंकल लेंथ के साइज में हे संगवारी हो, यहाँ एंकल तक आथे यहाँ, बहुत पूरा एकर क्वालिटी बहुत अच्छा हे। अभी ये वाला लहंगा बहुत चलत हे और यहाँ पास नाड़ा दे हुए हे। जैसे कि जेमन थोड़ा से जेमन हेल्दी हे ना, कमर के पास चौड़ा रथे, ओमन अगर ऐसी वाला पहनी ना लहंगा, तो ओमन थोड़ा सा पतली दिख सकथे, लेकिन बहुत कंफर्टेबल भी हे लहंगा। एकर प्राइस लगभग 300 के हरे संगवारी हो, काबर कि एकर क्वालिटी भी अच्छा है। और मैं मीशो में भी देखे हूँ इसी वाला, लेकिन मीशो के क्वालिटी पता नहीं, 200-250 के रिहिस वो लहंगा, और ये 300 के हरे। तो यही साड़ी बर ले हे वाला। और हमन खरीदे हन हेमा बर कपड़ा, मतलब मौसी खरीदिस हवे ओकर बर कपड़ा, सूट दुकान भी गे रहेन हमन हा, पूरा बहुत सारा शॉपिंग करे हन। तो सूट हरे ये नायरा कट वाला खरीदूं करके बोलिस ओहा, तो नायरा कट वाला ये ओकर बर खरीदे हे कुर्ती। बहुत ही सुंदर है संगवारी हो कुर्ती हा, बहुत ज़्यादा खूबसूरत है ये। और यहाँ पास कुछ ऐसे डिजाइन है एमे, थोड़ा सा टाइट करवाए पड़ही, मिरर वर्क है एमे, अभी बहुत चलत हे वाला हा। और आस्तीन में ऐसी कुछ है, थोड़ा सा अभी टाइट करवाए पड़ही, काबर कि वो थोड़ा सा पतली है। और यहाँ पास इलास्टिक लगे हुए हैं, तो मोला बहुत अच्छा लगिस ये वाला, हमला सब कुछ बहुत अच्छा लगिस ये वाला, और क्वालिटी भी बहुत अच्छा है। तो यही वाला सूट ला हमन खरीद लेन, थोड़ा टाइट करवाए बस पड़ही एला। और ये हरे एकर, मतलब सेट खरीदे हन, तीनों सेट। और ये पैंट हरे, पैंट की क्वालिटी भी बहुत अच्छा है। और ये कपड़ा हरे, का कपड़ा, चंदेरी कॉटन वाला कपड़ा हरे संगवारी हो एहा, बहुत अच्छा है एकर क्वालिटी हा। और एकर चुन्नी, चुन्नी एकदम अच्छा है ना, एकदम सॉफ्ट। एकदम सॉफ्ट है चुन्नी हा। हमन ओकर ऊपर लगा के देखेन ना तो बहुत अच्छा दिखिस हे कलर, ओला भी बहुत पसंद आइस हे। तो ये वाला खरीद लो, लेंथ भी अच्छा है, चुन्नी छोटे भी नहीं है, मस्त अच्छा है। तो आप मन ला कैसे लगिस हे वाला सूट, जरूर कमेंट करके बताओ। हमला तो ये सूट बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, मतलब ओकर में अच्छा भी दिखत रहिस हे। और ये सूट के प्राइस लगभग पड़िस हे 1200 रुपया, 1500 कुछ बोले रहिस हे, लेकिन 1200 में दिस हे, काबर कि एकर क्वालिटी बहुत ज़्यादा अच्छा है सूट के, चंदेरी कॉटन वाला हरे। ऑनलाइन भी मिल जाथे संगवारी हो मीशो में, लेकिन मीशो के क्वालिटी थोड़ा लो रथे, रियॉन कपड़ा वाला रथे। और हमन सोचेन कि देख के ले लेथन तो ज़्यादा अच्छा रही, मतलब पहली सोचेन कि ऑनलाइन मंगाबो करके, लेकिन थोड़ा दिन के बाद वो जाने वाला है, तो एकरे कारण तुरंत खरीदिस एला। ऑनलाइन मंगाहूँ मंगाहूँ करके सोचत रहिस हवे, तान ऐसी ले लिस, ऑफलाइन ले लिस। कैसे लगिस ये वाला सूट, आप मन बताना। मोला दुकान के नाम नहीं पता, हमन ऐसी घुस गेन, गोल बाजार में ही गे रहेन, ओकर बाद हमन खोजत रहेन सूट, लेकिन हमन ला ना नायरा कट वाला अच्छा वाला सूट मिलबे नहीं करत रहिस हे। फिर एक ठो रैंडम दुकान में घुस गेन, फर्स्ट टाइम गेन वो दुकान में, तो वहीं से खरीदे रहेन सूट ला हमन। तो संगवारी हो, सब सामान कैसे लगिस जरूर कमेंट करके बताहू। मोर साड़ी जब आ जाही ना तब मैं दिखाहूँ आप मन ला, ब्लाउज सिला के आ जाही ता। संगवारी हो, अभी मौसी मन जावत हेवे घर, अपन जावत हेवे, ओमन रथे महावीर नगर साइड। तो चलो जावत हे ओमन, हाँ अभी अउ आही तहान एक आध दिन। हमन गाँव जाबो, जाबो होली के एक दो दिन पहली। हम तो उसमें जाबो। और वीडियो कैसे लगिस जरूर कमेंट करके बताओ, वीडियो ला लाइक कर दू, चैनल में नया हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दू। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।